जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहनिया के खबर। बीजेपी के संभाग स्तरीय बैठक आज, प्रदेश अध्यक्ष साव पहली बार आही दुर्ग, पूर्व सीएम सहित सांसद विधायक होही शामिल। छत्तीसगढ़ म 15 दिन बाद 62 ट्रेन फेर कैंसिल, हिमगिरी स्टेशन म होही नॉन इंटरलॉकिंग के काम। भारत अउ जिम्बाब्वे के बीच हरारे स्पोर्ट्स क्लब म पहिला वनडे मुकाबला खेले जाही। लखीमपुर हिंसा मामला म न्याय के मांग ल लेके लखीमपुर खीरी म किसानन के विरोध प्रदर्शन जारी। वाराणसी म ज्ञानवापी के श्रृंगार गौरी मंदिर के नियमित दर्शन के याचिका पर आज होही सुनवाई। बिहार के कानून मंत्री कार्तिकेय सिंह लालू यादव ले काली शाम करे रहिन मुलाकात। बीजेपी नेता शाहनवाज हुसैन के खिलाफ दर्ज होही रेप के मामला, दिल्ली हाईकोर्ट के आदेश। शुरुआती कारोबार म अमेरिकी डॉलर के मुकाबला रुपया 17 पैसा हुइस कमजोर। चेन्नई के तेल गोदाम अउ ग्रेटर नोएडा के सौंदर्यम सोसाइटी के 27वां मंजिल के फ्लैट म लगिस आग, कोई हताहत नहीं। कश्मीर म रहत बाहरी लोगन घलो अब डाल सकथे वोट, आर्म्स फोर्स के जवान वोटर लिस्ट म नाम जुड़वा सकथे। अइसनी जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।